जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल साक्षी सीजी ब्लॉग मा। नाम है डोंगरपुर, इस गांव का नाम है। आ गए यहाँ जवां कदम, रास्तों को ढूंढते हुए। आ गए यहाँ जवां कदम, रास्तों को ढूंढते हुए। अब दिलों में उमंग है, ए जहां नया बसाएंगे। अब दिलों में उमंग है, अब जहां नया बसाएंगे। जिंदगी का दौर आज से दोस्तों को हम सिखाएंगे। जिंदगी का दौर आज से दोस्तों को हम सिखाएंगे। जिंदगी को ढूंढते हुए फूल हम नए खिलाएंगे। ताजगी को ढूंढते हुए आ गए यहाँ जवां कदम, जिंदगी को ढूंढते हुए। आ गए यहाँ जवां कदम, जिंदगी को ढूंढते हुए। का होथे बाहर मा, लेकिन ये दादा गड्ढा खोन दिस संगवारी हो, जेसीबी चलत हवय अउ पूरा नाली बगसात सबसे गड्ढा खनात हे। ये देखो, हमन के घर के बाहर पूरा गड्ढा खनाए हे। कहाँ तक के खनाए हे? ओ दे, उहाँ तक के खनाए हे। ये देखो संगवारी हो, हरे खनाए हे ना, तेरे पूजा मन के कनेक्शन वो आगे हेवय, तीन ठन। संगवारी हो, हाँ? अरे मैं देखात रहें गा, ए पाइप ला में तेला, हे रे, मोटा पाइप ला में संगवारी हो। पानी आ गई का? त नीचे में पानी नहीं हो रही है, जे पाइप लग के हे रे। नीचे वाले जमीन में हो रहे पानी रे पगली। हाँ, अभी तो आ गए हमें कोचिंग से, आए के बाद इसने घूमत रहता मैं। काम रहथे, काम तो करे हवा, लेकिन अभी शाम टाइम हो गए, स्कूल मन के छुट्टी, बंटी मन के छुट्टी हो गए है। और ना अभी आज 2 दिन बस बचे संगवारी हो राखी, 2 दिन बस, 2 दिन बस बचे। फिर एती याद रहे ना, अब एती जात बंटी लंग देखे बतात संगवारी हो। बंटी, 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 बंटी आई फ्लू का शिकार हो चुका है। और राखा कल नहीं, 2 दिन बचे राखी, बस राखी काय में बंटी हटा तो। कुछ नहीं। कुछ नहीं, कुछ नहीं कहिके इसने बेइज्जती ते करबे मोर रे। मोर करा खुद पैसा नहीं है तो मैं तो काम करूँ। पैसा दे देबे इज्जत से। कै लाख? सच्ची कही कै लाख दहा कही तो। जेन समय कमाहा तेन समय। का देख लेहे गे हच रे? का लेहे गे हच? नमहू देखे जात का लेहे जात तेला। काट ना, नेल काबर काटत हस? एलोवेरा खुद लेथस काय? ए संगवारी हो, मई ह लगा रे ना संगवारी हो। एला दादा। तो जड़ सहित नहीं काटते रे? हैं? जड़ सहित नहीं काटते? दिखा। ए ले बोलो, यही में कर, इमा कर। सरपेट ना होला, गिरत तेला। एमा का सरपट आही? वो जो सरपेट अब गिरत ता। अरे हो, कमाहा त लाख रुपया दहा कहत ना, गवाही। हाँ बंटी, तो तै लाख रुपया देवे तो तोर घर वाली मोला छाड़ डारही रे। हैं? हैं? तो लाख रुपया देवे तोर घर वाली तो मोला छाड़ डारही रे। कमावे तेन टाइम। आज जे दिन कमाता, नहीं कमाता। कमाता तो हूँ, कितने नहीं कमात नहीं दूँ, कुछ भैया ने कितना बेइज्जती आदमी है। वैसे संगवारी हो, आप मला मैं तोला दो 1000 रुपया। ले संगवारी हो, 1 रुपया कमाओ नहीं ते मन बोल दे कहिथे 1000 रुपया दे की। अभी ना संगवारी हो, 2 दिन बस बचे हे राखी, फिर ओकर बाद भोजली, कतका तिहारे तिहार आत हेवय। अब बंटी हे देख ना, पहले जोर के रखना चाहिए तोला, कम से कम 10 5 दे रहा रे कहिके। पाँच ले लेबे। पाँच ले लेबे, पाँच ले लेबे कहा संगवारी हो। अभी ना आज का कहत रहे, भुला गे, कुछ गोठियाने वाला रहे संगवारी हो। हाँ, आजकल ना हमन के लगातार 2-3 दिन होगे मीटिंग होथे, और मीटिंग में कुछ अच्छा अच्छा चीज हमन ला सिखाथे। त जाथन गा रोज के रोज, काय करबे, हाँ ना। अउ आप मन ला भी मिलाए हंव मोर संगवारी मन ला, अउ आजो तो देखे हा वीडियो में पीछा क्लिप लगे हे, हाँ ना। अब भी बंटी के ना, ए देख, आईना में आए के बाद इच काम चलथे, आईना देखे, आईना देख के ना का कथे संगवारी हो, पिंपल फोड़थे, ठुक ठुक। हर घर में के जाना सब लोग बता। ले, ले, हाँ, रुक, रुक, रुक। दे पल्ला आई फ्लू हे ना? दोनों पल्ला। दोनों पल्ला नहीं दिखत रे। दिखा, आँखी दिखा ना। दोनों पल्ला रे। दिखा, मैं दिखा। होय ना, ये कहाँ से? तो कसका थे? लक्षण। लक्षण हे। तो ड्रॉप डाल, ड्रॉप डाल, ड्रॉप डाल। वारी हो। भात ला बैठार के एक घर ले ओ घर भाग गे रहेन दोनों भाई बहिनी। अउ का कहिथे रे, मोर भात हे ना, उफनात हे, देख सकथो, है ना, ये पूरा उफनाने वाला है। ये देखो, उफनात ही नहीं है। बंटी इसकी फोटो बना रहे हैं ना चावल ला। हाँ, लेकिन बंटी तो खाना खा डरिस दाई मन घर के ला, तो अभी मैं ला पसा लेथंव, फिर मैं, हाँ, एती देख ना, मोर कती बा। हू, हू। दीदी, किरे? पाना मोला, कही तो पाना मोला, कही तो पाना, पाना। पाना, पाना। बेंदरू। आगे, कदी। आगे, ती, ती, ती। अभी मुंडी ल पलटा नहीं सकेगा बेचारा हा। ए देख, गुइया देख, गुइया। गुइया देख, गुइया। गुइया, आजा, दीदी, आजा। हाँ, हाँ। संगवारी हो, शाम टाइम हो गए हे और मोर फिर से खाना बनाए के टाइम हो गए। और अभी संगवारी हो, मैं चूल्हा जला डारे हूँ, काबर कि शाम के ना मोर इंडक्शन हे, इतना परेशान करथे ना कि पूछो मत कि मैं इंडक्शन में नहीं बनाऊँ। और संगवारी हो, तो अभी मैं लौकी छीलत हूँ और लौकी छीले के बाद खाना सब्जी बनाहूँ। आप मन ला आज की वीडियो कैसे लगिस, कमेंट में बताहू। अच्छा लगिस होही तो लाइक कर दू, सब्सक्राइब कर दू, शेयर कर दू अपन अपन संगी संगवारी मन करा, अपन अपन भाई बहनी करा। मिलबो आप मन ला नेक्स्ट व्लॉग में, वो भी राखी वाला व्लॉग में। तो बने रहो, अउ कल मिलबो। और अभी से चैनल ला सब्सक्राइब कर लो संगवारी हो।